IG सिंध जे हुकुम ऐं SSP मटियारी मोहम्मद कलीम मलिक जी हिदायतुनि ते मुहर्रमुल हराम में अमन अमान जे सिलसिले में मटियारी ज़िले जे चइनि सब डिवीजननि जे अंदरि DSP जी अॻवानी में फ्लैग मार्च कयो वियो। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे मटियारी मां CN न्यूज़ जो रिपोर्टर फिदा हुसैन सोलंकी। जी फिदा हुसैन, छा तफ़सील आहिनि? जीअं त तव्हांखे आगाही ॾींदो हलां त IG सिंध जे हुकुम SSP मटियारी मोहम्मद कलीम मलिक हिदायतुनि ते मुहर्रमुल हराम ऐं अमन अमान जे सिलसिले में मटियारी ज़िले जे चइनि सब डिवीज़ननि जे अंदरि DSP जी अॻवानीअ में फ्लैग मार्च कयो वियो। फ्लैग मार्च में मटियारी, जाखरी, शाहपुर, दरपुर, सेखापुर, रोलाल विलेज, रोलाल स्टेशन, न्यू सैदाबाद, हाला पुराणा, खेबराणी, भिटशा, सालारो, भाणोड, हाला, न्यू नूरकेटी, भुट्ठो, फॉरेस्ट थाननि जे SHOs, पुलिस ऑफिसरनि, पुलिस जे ॿिए स्टाफ हिसो वरितो। ज़िले जे सभिनी थाणनि अंदरि कागज़, फैंसी नंबर प्लेटुनि, कारनि शीशनि वारनि गाॾियुनि खे चेक करण जो सिलसिलो पूर्ण हलंदड़ आहे। पुलिस फैंसी नंबर प्लेटूं ऐं कारा शीशा लॻल गाॾियुनि, मोटरसाइकिलुनि खे रोकींदी, उन्हनि तां मज़कूरा नंबर प्लेटूं ऐं लॻल कारा शीशा लाराईंदे ॿी अहिड़ी हरकत करण ते गाॾियुनि खे चालान कंदे थाणनि ते बंदि करण जी वार्निंग ॾींदे छॾे ॾिनो। उन मौक़े ते पुलिस ऑफिसरनि चयो त IG सिंध ऐं SSP मटियारी हुकूमत ते फ्लैग मार्च कयो पियो वञे। फ्लैग मार्च जो मक़सदु आवाम खे हर वक़्तु पुलिस जी मौजूदगी ऐं शहर जी हिकिड़ी फ़ोन ते पहुचण जी यकीन दहानी कराइण आहे। पुलिस ऑफिसरनि जो वधीक चवणो त सुप्रीम कोर्ट ऐं IG सिंध ऐं SSP मटियारी मोहम्मद कलीम मलिक जे हिदायतुनि ते गाॾियुनि ते लॻल कारनि शीशनि, फैंसी नंबर प्लेटूं लाहण जो अमल शुरू कयो वियो आहे ऐं कोर्ट ऐं ऑफिसरनि जे हुकुम ते अमल कंदे कंहिंखे बि फैंसी नंबर प्लेट कारनि शीशनि वारनि गाॾियुनि खे बख़्श न कयो वेंदो। जी महिरबानी फिदा हुसैन तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ।